गाइस, मैं भाई बहुत टाइम से भाई देखो, ये मन ना, मोर मजाक उड़ाथे बहुत टाइम से। गाइस। ये दे। भाई, मैं करूँ तो करूँ का भाई, ये दे, दीदी घलो। भाई, सब के सब एकदम चालू पड़े हे भाई। कुछ शर्म आथे? गाइस। भाई देखो, मैं बस इतना बता दे रहा हूँ। कुकरी तरह। भाई। बात नहीं। गोरी बात नहीं। देख लार बाहर। भाई देखो, देखो, बात क्या है, मैं यहाँ फंस चुके हूँ पागल खाना में, ठीक है, पहली बात ये है। दूसरी बात, त मोर घर ला पागल खाना बोले, तहूँ पागल है। काबर आए हे पागल खाना? पागल मन आथे, चुप रही। भाई देखो, चुप रही। आखिर बोलना क्या चाहते हो? भाई देखो, हम बोलना ये चाहते हैं, कुछ बोलना भाई, हंस लो पहले भाई, एक काम करो यार। हैं? हाँ भाई, मैं इतना कहता हूँ, आज भाई क्रिसमस, ठीक है? पनीर खाबो, पनीर। रुक ना, अरे, अरे, फ्रंट कैमरा ऑन है भाई, ये पनीर है, ठीक है, वो चिकन भी बने हवय, वो खात हवय चिप्स। अच्छा, हमको सिखा रही है। ए, लइका जात पंजाबी। हाँ, मैं, नहीं, तुम हंस लो भाई, एक काम करो, बाद में बोलूँगा। बोल रहा हूँ। नहीं, तुम्हारा अगर थोड़ा सहमति हो तो क्या मैं बोल रहा हूँ? क्या चाहते हो, जल्दी बोल। सुबह पनवेल निकलना है क्या भाई तुमको यार? देखो, हम ये बोलना चाहते हैं गाइस कि आज है कुकरी क्रिसमस। भात खाबो। ये बात बड़ी अच्छी भाई है। देखो, मैं व्लॉगिंग कर रहा हूँ बंद, ठीक है, कल से व्लॉगिंग नहीं है, यूट्यूब चैनल होने वाला डिलीट। यही बात तो मुझसे सुना जाता था। अपन दरी मिर्ची लगथे ला। अब्बड़ वो भी नीचे से, पीछे से आगे दीदी, यूट्यूब बंद करना। भाई, मैं कोई काम यही बात तो मुझसे सुनना चाहता हूँ। यही बात। भाई देखो, अब मैं पागल, पागल कभी नहीं बोलता कि वो पागल है। वो बोलता है, "मैं पागल नहीं हूँ।" भाई, हम तो बोल रहे हैं हम पागल हैं, तुम क्या हो? बाप रे। तुम क्या हो? तो लो। ये इसके प्यार में कुछ प्रॉब्लम है तेरे को? रांची काबर नहीं भेज, ए, एक्सपोज काहे कर रहा है? उनको नहीं पता कि मैं उनसे प्यार कर रहा हूँ। भाई, मैं तुम लोग को बोल रहा हूँ भाई। छत्तीसगढ़िया व्लॉगिंग करथन। अरे, अरे यार, तोरे झोपड़ी के है, भूल जाते हैं। अरे, बात है रे, तोरे का तो है। हाँ, तो भाई। मैं क्या ही कर लूँगी, क्या उखाड़ लूँगी? नहीं, क्या उखाड़ ले हूँ मैं? रुक ना, ऐसे मोड़ना। अरे, ऐसे बनथे व्लॉग है, तो ऐसे। तो मोर गला। भाई, देखो भाई। गला मोर काट दिया। मैं इतना कहना चाहत रहे हूँ कि आज क्रिसमस है। अरे, आप खाओ। और दीदी और ये चेपटा हा डांस करने वाला है। त तेका कान में आया हूँ, बात है का, मैं वीडियो बनाए वाला आदमी हूँ ना यार, हम लोग कहाँ बुलाई यार, इमन मोर साथ ऐसे करथे, पता है खाली। क्या जहाँ काम रहिथे, तहाँ बुलाथन। वो दे। देख रहे भाई, मतलब समझ गए। कोई इज्जत ही नहीं है यार। काहे रहेगा? थोड़ा पागलपंती जो है। आप मन के स्वागत है। और कुछ लइका जात कैसे? और कुछ बोलना है तोला? ते खा लेना भाई। गुटखा थूक के बात करत हूँ मैं। लाइक करू, सब्सक्राइब। देखो मेरी बात सुन। तेरी जैसी तैसी। अरे भाई देखो बात सुन। मोर वीडियो फेमस होही ना। भाई सुन ना, वीडियो नहीं पता तो ना, का बता, मैं कुछ नहीं बोला भाई। बन जाएगा भाई, देखो, बन जाएगा मेरा। बात ये हरे, अभी सब खाना खाते, लेकिन एक कर भाई, मैं देखो, मैं बहुत जल्दी खा रहा हूँ, बात ये हरे। ऐसे कर। भाई, भाई। पेट में। छोटा मेरा चल दे हृदय में। ओला का बोलथे, ओला डीप थ्रोट बोलथे, ओला अंग्रेजी में। नड्डा। थोरैक्स कैविटी। वो नड्डा चल दे रही। देखो, बात ये हरे ना, बात ये हरे कि ना, कुछ नहीं भाई, सीधा तुम्हारा डांस देखो, ठीक है? आखिर कहना क्या चाहते हैं? देख, हाँ, मैं बोला था। बोलो ना। हाँ। सुनो गाइस, हमार क्रिसमस में जीतू साहू हमार घर आए हैं, ता ए, राजा साहू, हमार जीतू साहू नहीं जाना। राजा साहू घर आए हैं, तो और हमार ना सब अरे, तै चुप रही ना। हम सब अभी ओकर से मिले ला है, ताकि ओकर ना अरे, अरे, 3-4 मिलियन सब्सक्राइबर्स मोर। हाँ। भाई, जिंदगी में नहीं हुआ यार। सुनो गाइस, तो क्रिसमस में राजा साहू हमर घर आए हे अउ वीडियो बनावत हन व्लॉगिंग, तेला देखो तुमन। हमर क्रिसमस के डांस के वीडियो मन ह सब ह डलही। ठीक है, त जरूर देखू, लाइक करहू, सब्सक्राइब करहू, फॉलो करहू इंस्टाग्राम में भी, और लिंक फेसबुक भी है। फेसबुक में भी है। लिंक तुमन ला कमेंट में मिल जाही। डिस्क्रिप्शन। डिस्क्रिप्शन में मिल जाही। हाँ, तो का बोल? कट मारना पड़ेगा थोड़ा। वो थोड़ा जीभ चटा के दे। हाँ। भाई देखो, तुम भाई सबके सब पगला चुके हो, बात ये है। तो भाई खाना खा लो थोड़ा। पागल नहीं बोलता है कि हम पागल हैं, इसलिए हम नहीं छत्तीसगढ़िया, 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 छत्तीसगढ़िया। पागल नहीं बोला है कि पागल हरन, नहीं, नहीं। नहीं जमत है। हाँ। देख भाई, बात ये है। पागल मन नहीं बोला है कि हमन पागल हन। देखो, समझे नहीं बात ला, निपोरथे दांत ला, मजा नहीं आना यार। तेमन बोलथे, हमन नहीं हन पागल कहिके। तुमन बोलथव का, बताहू? गाइस, भाई आज फिर से अपन भाई आ चुके हैं यहाँ पर, कहाँ, चर्च के अंदर पहली बार। यहाँ मुन्ना भैया हमारा, वहाँ आदि भाई और चेपटा लोग। चलो भाई, चलो भाई। चलो भाई, बड़ा।